पालती मेरी बेटी है, अपने ससुराल में आई थी यहाँ पर कबल तभी परसों लेकर के विष्णु चौहान आया घर से, और कल हमारी बात हुई है, कोई विवाद नहीं था। ये बोल हेलो भाई लोग, बहुत दुख के बात बा मर्दे सुनाई। आज मालती के तो बहुत दिन मतलब मर्डर कैले हो गई, लेकिन हमरा चीज सबूत लागल बा एगो हाथ तनी के देखावल चाहतनी। जब देख लो मर्दे इनकर पिताजी खुद को हताने कि हमारे बेटी के चोरी चाल चल करके हमारी बेटी का हत्या कर दिया रात में। देख लो जन मर्दे तू नहीं कि खुद को ना हमारी बेटी मर्डर कर नहीं के सकत, हमारा बेटी के मर्डर करवावल गइल बा। तो ई जानता जा मर्दे तू नहीं की हो गइल बाटे मर्दे तू नहीं। आकांक्षा दुबे के हाल ठीक बा, जैसे आकांक्षा दुबे के मर्डर करवावल गइल बाटे वही ना सेम इनको मर्डर करवावल गइल बा। तो हम ये बात कहल के चाहें कि जे भी सीखी बाटे, लेकिन एगो सरवा एक दूगो बारह सौ एगो बाड़ी सौ ओकरा के खुद मर्डर करवावल गइल बाटे, जानबूझ के मर्डर करवावल गइल बाटे। किसी लड़की के चक्कर में है, कोई राधिका नाम की लड़की है, उसके चक्कर में इसको रास्ते से हटाने के चक्कर में ये मारा है इसे। जैसे ही कहतन कि कोनो राधिका नाम के लड़की बिया ओकरा चक्कर में मतलब ई मर्डर करवावल गइल बाटे। तो ये हो भी सकता यार कैसे कि मर्डर करवा, लेकिन हमरा तो नहीं के बुझाती विष्णु की मर्डर कर सकता। जौन आदमी खुद से मर्डर सोचे जा पहले ब्याह करा सकता टे सामने होके वो मर्डर कैसे कर सकता। लेकिन हम मान सकता नहीं कि मर्डर करवावल गइल बाटे आ एकरा पीछे 4-5 गोणी के हाथ बाटे, 4-5 गोणी के हाथ बाटे। एकरा संगे एकनी के संगे गेम खेलल गइल बा मर्दे नहीं, बहुत बड़का गेम खेल गइल बाटे, लेकिन के हत्या करावल गइल बाटे ठीक बा। अभी कहत तो ऐसे इनकर बेटी या यार केहू के तो दुख होबे करेला, तो इनकरा बहुत ज्यादा दुख होइल बा। तो कर कहल फर्ज बनत बाटे। तो कहीं ना कहीं क्या लगता है आपको? ये मेरी बेटी थी और हमारी बेटी का ये हत्या किए हैं। ये इतनी बहादुर बेटी थी कि ये खुद नहीं मर सकती है, लड़ सकती है लेकिन मर नहीं सकती थी, इसे मारा गया है। देख ला जा भाई, खुद को हतन मर दे, खुद को हतन कि हमारा बेटी मर्डर कैले नहीं खे, मर्डर करवावल गइल बाटे। तो हम ये बात कहतनी कि मर्डर कैले नहीं खे, मालती ऐसा नहीं खे कि वो मर्डर कर ली ठीक बा। ओकरा आगे पीछे मने कुछ ना कुछ बाटे, ऐसे मर्डर कैले दिया। लेकिन एकरा बीच में जानता है जहाँ सबसे हाथ एक सबसे गोरखपुरिया भौजी बिया जौन जज बन रहा सबसे ओकर पूरा हाथ बाटे। ओकर सबसे पहले ओकरा के तनिक 4-5 गो और बड़ा से इसे तो के नाम रखल नहीं कि जहाँ मर दे तू नहीं तो का। तो चल जाए मिल जाए नेक्स्ट वीडियो में। तो लगे भी आज चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना और साथ में बेल आइकन दबा देना। वीडियो कैसे लगे कैसे नहीं कमेंट में बता देना। चलते हैं मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।